घाट। कोनी काई? काई? महाराज के, मन वोर वात पटी। हा। भजन्या परत मोबाईल कॉन्टॅक्ट करले होता। वा वा। कहा? वन वाटरोच की भा संतोष महाराज अन भारतीबाई दो येन बोल लिदे। वा वा। का येर पगेती वळकारीच वात। हा। पण मन तो, हा, मार मोबाईलेम केरी नंबर रेनी, म केती बोलतोच कोनी। हा, हा। ई मार पहिलो ध्येय छ। वा वा। भले म माफी मांगन चल जाई। हा। पण दोस्ती करन कने जातो कोनी। जातो कोनी। जतोडी मारेन दम छ। हा। वतोडी लढू छू। वा वा। माफी मांगन चल जाई, पण दोस्ती कधी करतो कोनी। वा वा। मन मालम छ, कवे जेती दोस्ती किदे म्हणजे खजाणूच पडच। खजाणूच पडच। आणि कवेच छ, मन मालम छ। हा। क्या लागी वो? काई? की भिया, काई? म येर नाई लंगोट घर मेला नाहीच गई कच। हा, हा। हमारा अंकुश महाराज के लागो, तमीन जर भजन बोलणू छ तो पछ अतरा उपरेती बोलो। वा वा। हमेन अतरा आय नी कच। हा, हा। पछ भजन बोले कसे नाहीच ती? जे मालूमात जेच। लंगोट कसे नाहीच म्हणजे आता? हा? लंगोट। चलो जाय दो। हा। हमार महाराज के लागो। काई? की बा भोलेनाथेर, हा, भजनच करायचं तर भोलेनाथ आधी मार नातो काई छ। वा वा। ये मी चाले रे। हा। लंगोट बंद छेनी तू? हा नी, हा नी। महाराज, म भोलेनाथेनु गीत बोलूच, मग थोडंसं इयर पॉइंट दे दे। वा वा। जी, ठालो घुंगरावा किरची नी, महिला टोकराची। वर पॉइंट देची थोडंसं, फक्त तमेन पटे तो किजो। हा नी। कोनी काई? हांगते हांगते हुब जाव लागेल। हा, सारी कची मग, पुरे पॉइंट छ माडे। भूल जाऊ तू। ई घंटी छ। हा। काई छ? घंटी। घंटी छ। हा। पण वाजे जना जन खरीदी नी तर। हा। पछ येन वजायो कुण? आपण। माईर छ जको। वा वा। करताणीन मारला रोन केणू छ। काई? चल गिरू। अनु, वो, डुडू, डुडू, डुडू कद गे? आताच, आताच। कोनी काई? करताणीन मार केणू छ, फक्त भजनेर पॉइंट ध्यान रखाडे। रखाडे, रखाडे। मारला 16 सणगार छ भारती नी तो फुटे भंगार जाया। हा। ए मारला 16 सणगार छ भारती नी तो फुटी भंगार जिया। फुटी। ए मारला 16 सणगार छ भारती नी तो फुटी भंगार जिया। हा, हा। ए मारला 16 सणगार छ भारती नी तो फुटी भंगार जिया। हा। हा, फुटो भंगार। येर मारला 16 सणगार छ नी तो फुटो भंगार छ। वा, वा। येर किंमत कमीत कमी 700 तो 800 रुपया आवी। हा। आणि येर माई वावडी लोळ न रेतो मग। हा। या आवाज करती काई? वाजती काई? आणि तम लात काई येन मुक्की ना? हा, हा, बद, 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 बद पडरी ती जागा। मारलार वाजरी छ। हा आणि? शानपण वर धकारी छ। वा, वा। देवेन जगारो कुण ये? हा। म जगारू छु माई। वा, वा। टाण को मारू तू जना वाजच। जना वाज। ये मारलार वक्री तो वक्री। आजी डेअरिंग। शानपण धकारी बकरी। हा। कोनी काई? काई? मारलार 16 सणगार छ भारती नी तो फुटो भंगार जाया। ए मारलार 16 सणगार छ भारती नी तो फुटो भंगार जाया। ए मनक्याम देख, समानेम देख। बोल। अन येर माई छ करताणी नवा का। नी तो देखे ती बेनूर छ भारती नी तो फुटो। जन मारलार 16 सणगार। आओ! मनक्याम देखो चा सामानेम देखो। वा, वा। घुघरार माई ऊ खडारी। हा। तो घुघरा आवाज करी। आवाज। घंटीर माई। हा। आपण यार लोळ। वा, वा। तो घंटी वाजी। नी तो ये दोयम लोळ जर न रेती ते मन पुजारी लाते काई ये? हा, कसे लाते? मुक्की छनी रही। काई कामे। अरे बाई। हा। तो थोडी मनक्या छ, थोडी बाईन सणगार छ। काई? ही काई केलागी? काई? मार ससरेर पेटेर जगज। हा। अरे मग राठोडेर आवलाद छुनी। हा। तार ससरो कोनी? हा। तार ससरेर बाप। बाप क। मारीच खानदान बी। हा। राठोडे माईरीच। वाट कोई पण मग राठोडेर छोरा राठोडेर न केरे तू काय येर केरे काय घेतली? कसेन केरे? बाप मारो, जा दे। सेवालाल महाराज। हा। रामाद भुक्या छ। भुक्या छ। शेर बापू छ। बापू। ही पालत्यार छोरी येन का बाप केरी पेटेट आईस गे आपली ही? मारलार 16 सणगार। जना रेवरो भरतारा। नित फल फल फुटो भंडार दे। हा, हा। काय? मॅकलेन बी उतरी, मग काय आत नाचूच काय? मग पब्लिकेम जाय थोडा दम मारनी। हा नी। कोनी काय? काय? मारी याडियो खरीच कीजो। हा। जतोडी मारे बाप हेन छ वतोडी तमने सणगार बी सोबच। अन लियेर बी, हा। सणगार लियेर करेर हर पावच। अन एकांदीर मार बाप जर चले गो ही। चले गो। मग कुकु लगार अधिकार छ काई? छ काई? छेनी। जतोडी मालक छ, हा। अन जतोडी ऊ सुहागन छ। वा, वा। वतोडी पूजा बी करू शकच। हा। बेटार गळो बी पकड शकच। वा, वा। आचे पवित्र काम बी करू शकच। हा। अन मालक जर चलगो तो बेटार गळो पकडे दिवस काई? खरीच। पकडे, पकडे। जी, कसावटीन, कसावटीन गळो पकडे देवच काई? पकडे। तू आतरी भली खराब यान मन केरीची। हा। मे गाड छा कच, हा? हा। तू कचा लुंगडी मारी पाणी खाळ्यान जावच कच घेतली। पहिले सागरेर नोरा कर कारण लावची तू। तारे मारी घाण मारे मारी सपात रोय, दुसरे कोणी सपात तार। हा। ई बंदा सपात रोय तो ना। हा। दुसरे ताकद छेनी। छेनी। मोठेर ताकद रच, लुंगडीर ताकद कवडी तरी रच महाराज। हा नी। हातीर बदा हाती वटाच, बकरी वटाच के बकरी कंबर तुट जा। कंबर तुट जाय। येरो सारी पान पाचोळा सोरण म ले जाऊचू मार ठाई। हा। सागरेम। कचा पाणी जर खोदे तो केरेच कच धरती। धरती। ये घेतली न कळेनी का हेड धरती केर माथे उभी जको, बापेर माथे उभी। हा। केर माथे? बापेर। ए, तोन मार माथे लेन उभो छू मा, म जर तोन छोडो तो जळ थळवे जायसे तू। तार ठिकाणो छे ता। मार लार चोळा। ए भंगारेरी आदी किंमत। बोल बेटा। कोई लाचा, कोई कतलाचा। हा। पडो, पडो, बेटो। मार काकी, दादी, याडी, मा, बेन। म पहिलेच के मेलो छु। काय? फक्त बातेर वळख करो। हा। काई केला ग मी काई की? काय? इकत पेटे माईती पडो जना यार चेपटाळो हिय, डेपराळो हिय, नकट्या हिय। हा। निका सपुरी निकळी किती काई? येर तो मन मालम छ, सवा हातेर मातो येतो येर, मन मालम छ। हा। अन अब बी देखो मोस्तानी। हा। केलागी? काय? हम कच सात आठ बाई चली आरी कच। हा। हम जर बेटी कच गामे मेरी कुंडाव, कोराव, हम उडी उभी उभी आहे। अन हम का कोनी हुबते हमेन मालम छ। हा। हम का कोनी हुबते? का? हमेन मालम छ, हा। की जे आपणे ढाई जे वस्तू छ जेने रामपुरेन धोईन जारी छ। हा। केन महादेव पिंडेन। वा। महादेव पिंड गळगोय मांदी तमारती। हा। रामपुरेन जान वो महादेव लिंगेन धोरे जाबण पिंड म्हणजे लिंग छ। आधी महाराज, म गलत कोनी बोलू। आधी आधी नाक घसडा गेली उनुरी। पण वो वस्तू हमार ढाई छ भा। हा। आणि रोज वन धोईन जारी छ, पण उठन काही उपयोग छ? तमेन कोई धोईन जारे छ काही? हा, हा। पण तम का कोनी उभी हो? विचार करो तम। हा नी। म गलत बोलतो कोनी, यूट्यूब पे कार्यक्रम चालू छ। वा, वा। खरी को तन जनाती वो बाबा काढो, हा। महादेवेर लिंगे पर पाणी रेडो भा पिंडे पर, हा। तमार मनोकामना पूरी वे जाय। पूरी वे जाय। अतरा जाडो होतो महादेव हमार तांडे माई महादेवेर पिंड। हा। आवडा कच करना की धो धोन। घसडा, घसडा, नाक घसडा। 4 बजे रातेर जा, मालके कने एक लोटा पाणी रेडेनी। हा, हा। पिंडे ढाटी जारी। मालकेर कनाई पगु पडेल महाराज। अनु कथाणीन म कचो, हा नी। चरकी म लावचू भूतडीन, अब नाच नचावचू। भूतडीन। हा। ए भूतडीन, अब नाच नचावचू नाचडीन। ए, हा। चरकी म लावचू आ भूतडीन। भूतडीन। पछ नाच नचावचू रिचडीन। रिचडीन। कोनी काय? हा नी। चरकी म लावचू। भूतडीन, नाच नचावचू रिचडीन। अबे चरकी म लावचू भूतडीन, अबे नाच नचावचू रिचडीन। ए, काई चाय भारती तार मारना तो। वा, वा, ये बिना। हमारो महाराज पहलेच केता। हा, हा। काई मालम जंगलेर रिचडी। येन वाटच। काई? संतोष महाराज काई भजन करच। हा। अरे येंडी, काई? तुम्हारी इरिया मावची, म तारी इज्जत करलू छु भा, चालो। हा। आपणे साहू आमेली छ। हा। अन घर आहे, मेहमानेर काई अपमान करणू करणू। अरे येंडी, तू कुणसे देशेम जा। चाल। पब्लिक देखला मार जादा चक तार छ। तार छ। देखो। देखला। कोनी काई? हा। के लागी बाई। काई? मार बाईर पदर देखो, कसे जक शेर माथे पदर छ। पदर, पदर। तम काय सारे भुंगळे बेटे काई? भुंगळे, भुंगळे कपडा छेनी तो वाटीला? अरे जेर तेर पदर जेर ठाई छ। छ, छ। छ कोनी? हा। पण वो मारी याडी मा भेन सारी पदर का ले मेली छ? का? सारी वनुती हलके कोनी येनी। हा, हा। वनूर जेठ भी येत। हा। जमाई भी ये। हा नी। जमाई मन बेटाम काई चूक छ काई? छेनी। पछी जमाईर धाकडी पदर माथे कालच। कालच, का? हा बा, चालो जेठी दिलेले बा मोठो छ करतानी। हा। जमाई मन बेटाम चूक छ काई? छे। जमाई फोने जर बोलो। हा। याडी, मार सायार जमाई छ काई कच। माथे पदर जमाई कतरा ठेट। हा। काय आतरी धाक छ काई तो? जमाई। हैं? पद्धत रचू जेर थे। हा। तोन काई कळ्यावर नाचेवाळी। हा, हा। करतानी निकळे जमार। नाही। जरा के मलाव। हा, हा। ए अनंत युगेर केवू छु नाथ। अन तोन कत विय भारती पाता। वा, वा। पच फुगडी खराव फुगडी। हा, हा। वा, वा, वा। म सेवालाल भोलेनाथेर अन पार्वतीरज अवतार कोनी केतो। वा, वा। म युगेती अवतार कचू। कतेती? युगेती अवतार। म एकच शब्द पकडू छ मन क्यार। सेवालाल महाराजेर पाइंडेम तम मन के दिने फोने बोलली ते करन म छोड दिनो पाइंड। म अब महादेव पार्वतीर नातो कतेती कतरा चले आरो छ। वा, वा, वा। कुणसे नातेम काई छ न कुणसे नातेम काई छ जको। हा। जे नातेम भरायचो अब। वा, वा। अनंत युगेती लावू कथा। ए भिया, देख रे, हे देवा अब। अन जनावेती केर हातेम सता। बोल, बोल, बोल। पच केन कळी भोळी बापड़ी। हा, हा। ए आदिमा केरी बोले ना सेना। वाह भाई वाह, एक, दो, तीन। अन केरती मोटो केवता तो ना। हा, हा। पच केर ध्यान लगार पगड़ी। हा, हा। वा, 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 अनंत युगेर माई। वा, वा। केलागो आदि मायाशक्ती तारे 10 अवतार वेते। वा, वा। जन्म। हा। तारेज लार अवतार लीधो। अन आपण दोयन। हा। पती पत्नीरज अवतारेम रे। वे। कोनी काई? हा नी। अन पाछा लागो दुसरे युगा। वा भाई वा। वा। हा नी। अन काई लक मेले तार मार भागा। वा, वा। मत डागा लगाए तो पगड़ी। हा, हा। हा नी, हा नी। अनंत युग। वा, वा। पछ अद्भुत युग। हा। असे 18 युग। हा। वो पती पत्नीर नाते माय। हा नी। पछ भराय कुणसे नातेर माई? कुणसे? पछ लागो ए सतयुगा। ए छोरा, सांभळ आव। भजन सांभळा। बोल, बोल। मत वेळा घाल, घाल फुगडी। हा नी, हा नी। 14 युगेर माई। हा। वो पती पत्नीरज अवतारे माय। हाय। भगवान शंकरेरे। हा। 24 अवतार छ महाराज। वा, वा। कतरा अवतार छ? 24 अवतार छ। वा, वा। वो अवतारे माई भगवान शंकर पार्वतीन कतरी अवतार पत्नी बनायो। वा, वा। अना हा। कतरा अवतार में काई बणी। वा, वा। ई काई बणी तो वो काई बणो। हा नी। येनूर खून के जाऊ छु मन। हा। कोनी काई? जना लागो ए सती। वा छोरा। हा नी। वो तेरो इतिहास देखा। बोल। मत वेळा गमा घाल। हा, हा। हा नी, हा नी। जी केलागो, म एक दन वो संतोष महाराजेर घर मुक्काम रेगो कच। हा। संतोष महाराज केरो कच, मन 100 रुपया तरी दे, आजेर दन पी। हा। दारूवाळा मनक्या आता नरम पडन मांगच काई? तारो मूत पिली हूँ कच म? खरो को तम, दारूवाळा मनक्या आता नरम पडन मांगच काई? अरे चोर। दारूवाळा तो रोडे पर का तो भाई गरम पुं कर देवच। अन आता नरम पडन मांगच काई दारूवाळा? आंग आंग धाकेती दिले, यादी कच मारे कच दारूवाळे कच किमी, मारे कच किमी, बोले कच, आंग आंग ले देवच। 56 करन के देवच। काई केवच? 56 अतराच। अतराच ले लो। मार मत, मार मत, मार मत। नरम ई मांगच। हा? भारती बाई मार घर बाजार छेनी। अरे वो मांगतो हे करता केरो जो मारा। ई मन मालम छे। हा। भारती बाई मार घर बाजार छेनी, पर के छे। हा नी। कार्यक्रम कटा देवनी मत। आप बीती, आप बीती केरो जो पर बीती कसे के महाराज हो? यानी बीती चक्रनी। करतानी केरो जो मूत पीऊं छु करतानी हूँ। हाय? हा नी, फिमेल। खरीच को? काई? कुणसो भी मनक्या रेत। हा। केणीच भाई, बाई बापड़ी बोलच। वा, वा। अन बाई बापड़ी बोलच न मनक्या भी बोलच ओर बदलो कोनी। हा। पण बोले आळेन भी कळी छाय, हा। अन बाई बापड़ीन भी कळी छाय। वा, वा। मूत तो कोई पिये छे। हा। आणि केरो तो सवार जर पिऊ तो तार मूत पिऊ को। अतरा एवढो होतो काई मनक्या। फिमेल। तोळा ती वगैरे तो किले ती को ओर मूत। फिमेल हे। केरो। हा। आवर रिंगणे लाहू चो बार। वा, वा, छान छोरा। आंगेरो इतिहास जुना। हा। काम केवाय घोडे पर। 24 अवतारे माईती 14 अवतार उनरो। हा। पती पत्नी रियो। काई अवतार उनरो भाई भेने रियो। वा, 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 वा। काई अवतार? काई? माँ बेटा रियो। हा। जे ई माँ बेटार अवतार छ। हा। ई जगत जननी जगजंबा। वा, वा। अन सेवालाल महाराज ओर पुजारी भक्त। वा, वा। म पहिले शब्देम के दिनो तो कि किस कारण तू देवी भई, किस कारण बालिका, हा। किस कारण तू जननी। जननी भई, किस कारण काली। वा, वा। जन्म कारण। वा, वा। जन्म कारण तू जननी भई। हा। भोग कारण बालिका। वा, वा। पूजा कारण देवी भई, अंतकाल कारण कलंका। म पहिले शब्द मार भजनेन ध्यान देनी। हा, हा। ये छत ऊपर उघडो केन काही सासूबाई। काय? तन खुणे माणा खुणार जागा झाडेर कचू बांधी। हा। थाणा केनी। तोन कत दिखावाचा, तार तो छत ऊपर छ। हेट ध्यान लगा, हेट। हेट देख। कत? हेट। हेट। जुने काळेरो इतिहास रे दादा। वा। जे दूध परार किनी। येन समाजेर मूळ कुळ कोनी कळेवाळी, येन म कळवचु समाजेर मूळ कुळ काई। हा। येन समाजेर मूळ कुळ कळवचु म। कळा, कळा। सात पडदा माईती दूध फेके दे। वा, वा, सात। सात पडदा माईती दूध फेके दे, दूध पडो तो केर मुंडेर माई। वा, वा। जुने काळेरो इतिहास। ए भिया। मार टाइम नाही आगो करतानी। राणा रामजी। हा। राणा रामजीर छोरी वेती। वर नाम हेतो फुलावंती। वा, वा। कोनी काई? हा नी। बाई मारी भूत नायन जावा नायन। छान, छान। अन एक फुलेमा करतानी आवा, करतानी आवा। बोल, बोल। काई करे गो बाई। 12 वर्षे माई राणा राम। वा, वा। महाराज शब्द ध्यान। हा। 12 वर्षेर माई रामजी नायकेन छोरा वे। छोरा वे हो। भीमा नायक। हा। अन आवडाक बाळेन ऊ महादेव पिंडेप मेलेन गे। हा। कमीत कमी दी चार लोक तोर लार गे वेनी। गे। एकलो गे काई? कोनी। जना ऊ काई केलागो, केलागी? हा। महादेव पिंडेप मेलेन गी जना बाई धारो धार रोगी। हा। एकलो गे काई? कोनी। अन बस कोरी कोर कुकर केलागे, गोर कुकर केलागे, तार कुकर केवा करतानी। दी चार तोर सोबत हीन। हैं? आज आपण देवीर पूजा जर कीधी, वा, वा। तो आज सारी लोकून केचा, आओ भा, आपण सेवालाल महाराजेन भोग लगावा। भोग लगावा। आओ की आपण याडीन भोग लगावा। हा। अन वो आवडी भली अमानत देवीन देन जारो, एकलो गे काई? कोनी। पण ही राणा रामजीर छोरी फुलावंती नामेरी। हा। होंगोळी करेन जाव रातेर 4 बजे, परपुरुषेर मुंडो देखीनी कुंवार कन्या। वा, वा। होंगोळी करन एकी फुले माई तल। कतरा? एक फुले। एकच फुलेम तलन सांज पडी परभाती रामपुरेम घर आव। आया। पण एक दने काई? बात अशी वेगी। कशी? एकिया परदेस करेन जावच, करेन जावच। वा, वा। अन मारस कार घरेन लावा, घरेन लावा। हा। काई कर गोबी आज धने भरता चली आव बीड़ी न बीड़ी। ये जुने काळे रोहित हमारे दादा चली आव बीड़ी न बीड़ी। युगे युगेर वात छ। काई? या हम ये व्यासपीठे भजन कराचा, जत्रा मालूम मात्र जत्राच बोलाचा। हा। खोटो कोनी बोला, याडी बापेर पुटेलार लेन बोल रो छु। हा नी। जना। काई? ये छोरी। हा। होंगोळी करती ती। वा। तो ये तांडेरो एक्या पारधी। हा। कोण? एक्या पारधी सकारेन ग्यो। वा, वा। सार दन हिंडो, सकार कोनी सपड़ी, सांजेर टेमीन। हा। शेरेर शिकार कर लीधो। वा, वा। शिकार कर लीधो, सांजेर टेमीन वोती आई कोनी? हा, हा। वो पाणीर थारोळा पर पाणी पेन वाघ आयो, वाघेन मार दिनो। वा, वा। आणि वोज वाघेन मुंडी लगान सोगो। सोगो। जनाई फुलावंती वोत होंगोळी करेन आई। वा, वा, वा। होंगोळी कर लीधी, चांदान देखन मातो वायवाळी रेवा। हा। तो वो चांदान देखी तो ये उजाळेम दिखाय लागो। धड जको। हा। मोकळो पटक मेलो न मुंडी जको वाघेर मुंडी। वाघे मेंछाणो। आणि ई जको वो बाईन दिखागो। वा, वा। ये बाईन दिखागो। दिखागो, वो चमत्कार वेगो। काई? देवेरी कृपा छ। हा। जिथे देवाचे चाले, हा, तिथे कर्म घेते झोले. वो तो देवेर अवतार लेणु पडे लागो। हा नी। जनाई बाई चांदान देखी। हा। येन धड मनक्यार दिखायो, मुंडी जको वाघेर। वाघेर दिखाई। पछा वतरा माई समागो। काई? जेर नाम छ राणा वाघजी। हा। काई छ? राणा वाघजी, बाई देख लीधी। वा, वा। एक फूल, दी फूल, चार फूल, वोल्डी ती फूल लगे लागे। लगे लागे। याडीन मालम पडगो। हा। केन मालम पडगो? याडी। याडीन मालम पडगो की राणा रामजीन जर मालम पड जाय। हा। तो ई फुलावंतीन काट नाकी। काट नाकी। दायणेन के लागे? काई? एक कोनी दी थाळी भरन मोती दचू। हा, पण मार बेटीन दिवडी कर द। कर द। जना, काई? वो बेटीन दिवडी कीधी। हा। तो वो तो असो चमत्कार घडो दादा। काई? जो बाळ जन्मेन आयो जेर धड। हा, वाघे। मनक्यारो। वा, वा। अन मुंडी जको वाघेर। वा, वा। के लागी याडी? काई? ये तो बेटा जन्मेन आच, पण असो विचित्र आच, तो कसो कानी रेवो का? काई है वो? येन फक्त नायकेन मालम मत पडे दो का। हा। राणा रामजीन। वा, वा। केन? राणा रामजीन माहिती मत पडे दो का, पछ के लागे, पछ येन कत ले जावा। हा। तो आपणे तांडेर माई रूपा गवळी का 900 भेसी छ। वारसेक भेसी छ। अन वो 900 भेसी रामपुरेम छोडच। हा। वो रस्ता पर येन मेल्या, म्हणजे वो भेसी सारी चादा चूत कर नाके, म्हणजे हा, वो भेसी बोकाळे तो उन मार नाके। तो जिसको राखे साइयां मार सके ना कोई। हा। जिस पर सारी दुनिया उल्टी, बाल न बेंगा वो। वा, वा, वा। जना वो राणा वाघजीन। हा। वत मेले। कत मेले? पांदी। वाटे प। वा, वा। पूरी भेसी सुंग सुंगन चलेगी, पण धक्को लगे। कोईच कोनी धक्को लगाई महाराज। जना वो बाळेन वटाताणी पंचायत बेठी ती। हा। पंचायत मार समाजेर बेठी। वा, वा। केरी बेटी? हा। मार समाजेर नवत के दे की बाळा छ केरो। छ केरो। जुने काळेरो इतिहास। अब वतेती मुंडा भजन चाली जाय। चाले, चाले। पछ वो बाळा लेताणी पंचायत बेठगी। हा। पछ ई बाळा रूपा गवळी कन चले। वा, वा। केर कन? रूपा गवळी कन। रूपा गवळी कन। हा। वोर नाम पाड़े राणा वाघजी। हा। पछ अब राणा वाघजी कन ती आंग कुण जलमच। हा। अन 12 जात बंजारार माई जलमीच। वा, वा। सनार, नावी, हा, कमार। वा, वा। 12 जात बंजारा माई छ। छ। जी जात निर्माण ई करियो कुण? वा, वा। भारती करियो, नी तो म करू जना ट्याव ट्याव ताकत छेनी। छेनी। लाल करूजा, पालमडीचा बेडो देवा।